नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़ाउज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला सबको अपने घरों में, अपनी हिफ्ज़ व अमान में, अपनी रहमतों के साए में रखे, आमीन। आज हम सूरह बकरा की आयत नंबर 265 का तर्जुमा और तफसीर पढ़ेंगे। अपना सबक शुरू करते हैं। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बना ज़िदना इल्मा अल्लाहुम्मा फ़क़्क़िहना फ़िद्दीन इलाही आमीन या रब्बल आलमीन। सूरह बकरा है, पारा है हमारा तीसरा और आयत है हमारी 265। व मसलू और मिसाल अल्लज़ीना उन लोगों की युनफ़िकूना जो खर्च करते हैं अम्वालहुम अपने मालों को इब्तिगा तलाश करने को मर्ज़ातिल्लाह रज़ामंदी अल्लाह की व तस्बीतन और पुख्तगी यानी सवाब मिन अनफुसिहिम अपने नफ्सों की कमसली मानिन मिसाल के जन्नतिन एक बाग के बिरबवातिन ऊंची जगह पे आसाबह पहुँचे उसको वाबिलुन तेज़ बारिश फ़आतत तो दे उकुलहा फल अपने ज़ैफ़ैनी दुगने फ़इन लम फिर अगर ना युसिबहा पहुँचे उसको वाबिलुन तेज़ बारिश फ़तल्लुन तो शबनम ही काफ़ी है। वल्लाहु और अल्लाह ताला बिमा साथ उसके जो तामलूना तुम अमल करते हो बसीर देखने वाला है। बेशक और जो लोग अल्लाह की खुशनुदी हासिल करने के लिए और खुलूस नीयत से अपना माल खर्च करते हैं उनकी मिसाल एक बाग सी है जो ऊंची जगह पर वाक़या है। जब इस पर मींह पड़े तो दुगना फल लाए और अगर मींह ना भी पड़े तो खैर फुहार ही सही, और अल्लाह तुम्हारे कामों को देख रहा है। बेशक अब ये आयत जो है ना, ये पिछली आयत का ऑपोजिट है। ठीक है, तो अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला हमें ऐसे लोगों में शामिल कर दे। पिछली आयत में जिस शख्सियत की बात हुई वो कोई और थी, यानी वो रियाउन नास था। ठीक है, दिखावा करता था, ला युमिनु बिल्लाह था, मन और रज़ा भी था। ठीक है, और ये वो लोग हैं यानी इस आयत में जिन लोगों की बात हो रही है ये वो लोग हैं जो सिर्फ़ और सिर्फ एक वजह से खर्च करते हैं, और वो क्या है? इब्तिगा मर्ज़ातिल्लाह। ये बात अच्छी तरह समझ लें कि इन्फाक तरबियत और किरदार की पुख्तगी का ज़रिया है। आप अपनी तरबियत चाहते हैं, आप चाहते हैं कि आपकी पर्सनैलिटी बहुत स्ट्रॉन्ग हो, किरदार साजी चाहते हैं अपनी, तो अल्लाह के रास्ते में ख़र्च करें। जितना खुले दिल से खर्च करेंगे ना, अल्लाह ताला आपके अंदर उतनी ही खूबियाँ डालता जाएगा। पिछली मिसाल उन लोगों की थी जो देते हैं और फिर एहसान जितलाकर और तकलीफ़ देकर अपनी खैरात और सदक़ात को ज़ाया कर देते हैं, और नेक अमाल और खैरात अल्लाह के लिए नहीं बल्कि लोगों के लिए करते हैं। तो नतीजा क्या है कि उनके लिए आखिरत में कुछ भी नहीं होगा। दुनिया में नेकियों के लिए तकलीफ़ भी उठाई फिर भी महरूम रहे। ये तो ऐसे ही है ना कि आप कह लें कि एक औरत पेंस भी ले और बच्चा भी ना मिले। ठीक है, अब मिसाल है उनकी जो दिलों के सौदे करते हैं, जो अल्लाह की खुशनुदी हासिल करने और अपने दिल में पुख्तगी पैदा करने और इस्तेहकाम लाने के लिए खर्च करते हैं। लेकिन सहाबा बहुत डरते थे अपने बारे में। हम तो बहुत कॉन्फिडेंट है ना अपने बारे में कि मेरी नीयत तो बहुत अच्छी है, मैं बहुत खुलूस से काम करती हूँ, मैं बहुत सिंसियर हूँ। लेकिन सहाबा ये दावे नहीं करते थे। वो अपने आप को डांटते थे कि नहीं नहीं, तुम इतने अच्छे नहीं हो जितने अच्छे लगते हो। 3 चीज़ें अपने लिए नोट कर लें। अब आप अगर वाकई लुढ़क फुड़क रहे हैं ना, कभी इधर कभी उधर, क्या करूं क्या ना करूं, तो नंबर 1 अल्लाह की खुशनुदी, दूसरी बात दिल में पुख्तगी पैदा करना, और तीसरी बात कि अपने अंदर इस्तकामत या इस्तेहकाम लाना चाहते हैं, खर्च करें। पहला नोट बड़ी मुश्किल से निकलता है। नोट भी सेम अगर बराबर देखें ना तो जो गंदा निकलता है ना वही फेंको, और अगर नोट नहीं है ना मेरे पास तो फिर कोई रेज़गारी मिल जाए ना छुट्टा खुला तो वो फेंका जाए। तो पहला मुश्किल होगा देने के बाद, लेकिन आपके अंदर एक ऐसी खैर होगी और वो होगा कि किसी को नहीं पता। कोई काम करें, ये 3 बातें अपने लिए आज से गोल बना लें कि मैं अल्लाह की खुशनुदी चाहती हूँ, मेरा अल्लाह मुझसे राज़ी हो जाए, और ये जो इस्तकामत मेरे और मेरे अंदर नहीं आ रही ना पूरी, ये भी आ जाए। आप 10 रुपये सदका करके तो अंदर घुसे तो सही ना। हम तो कहते हैं नहीं हम तो 100 इकट्ठा डालेंगे, नहीं, गलत बात है। थोड़ी थोड़ी बारिश जो ना वो ज़्यादा पनपती है। देखिए, आमतौर पे ये समझा जाता है कि वो सदका अल्लाह के यहाँ कबूलियत का मकाम पाता है जो अल्लाह के लिए किया जाए। ऐसा ही है ना, हम सोचते हैं कि अल्लाह के लिए करेंगे तो अल्लाह कबूल करेगा।
حقیقت بھی یہی ہے. لیکن صرف اللہ کی خوشنودی نہیں، اپنی خوشنودی بھی. روتے دھوتے دل سے کی ہوئی نیکیاں جو نا، تھوڑ دل سے کی ہوئی نیکیاں کر کے رونے والے نیکیوں کو داؤ پر لگاتے ہیں. مثلاً اگر میں آپ کو پڑھا رہی ہوں اور آپ پڑھ بھی رہے ہیں، اور اگر ہم دونوں ہی اس پہ خوش نہیں ہیں نا، برکت نہیں آئے گی. مومن کی زندگی کا سب سے بڑا ہدف جو ہے نا، وہ اللہ ہے. لا مقصود الا اللہ، لا مطلوب الا اللہ. اس سے بھی بڑی کوئی خوش قسمتی ہے کہ اللہ کو دینے جا رہی ہوں. صحابہ کرام کیوں نہیں ہلے اپنی نیکیوں سے؟ کیونکہ وہ اللہ کے لیے کرتے تھے. اور یاد رکھیں کہ کردار کو پختہ کرنے کے لیے، تربیت کے لیے صدقہ بہت پیاری چیز ہے. اور نیکیاں بھی اسی کی پنپتی ہیں جس کی ٹانگیں ٹھیک ہوں. دین کے بیسک ریچولز اگر آپ کے نہیں ہیں نا، تو آپ جم نہیں سکتے. تو اپنے اندر پختگی پیدا کریں، اپنی نمازوں سے اور عبادات سے ڈسپلن پیدا کریں. ٹھیک ہے. اور جب یہ کام جو نماز روزہ اللہ کے لیے کر جائے گا نا، اتنے مشکل کام، تو پھر وہ صدقہ جو ہے نا، وہ بھی اللہ کے لیے کرے گا. وہ کہے گا لوگ مجھے کیا کرنا، لوگوں سے کیا لینا ہے، کیا دینا ہے. ایک دفعہ آپ اللہ کے راستے کے اسیر بنیں، پھر دیکھیں اللہ آپ سے کیا لیتا ہے. محبت فاتح عالم. محبت دلوں کو لبھاتی ہے. ٹھیک ہے. دلوں کو جماتی ہے. اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم صحابہ کے دلوں میں یہ محبت تھی. ٹھیک ہے. 9 بار کھڑے ہو کر حضرت عثمان رضی اللہ عنہ نے 100 اونٹ صرف اس لیے نہیں دیے تھے، اور کوئی دے بھی نہیں سکتا، کہ لوگ میری واہ واہ کریں. ٹھیک ہے. اور ایک بات اور بھی سمجھ لیں، کبھی آپ کی مجبوری ہوتی ہے کہ آپ خرچ کریں، برا خواب آ گیا، کوئی مصیبت پڑ گئی، پیسے زیادہ آ گئے، آپ نے کہا کوئی صدقہ کروں، اس پر بھی اجر ہے. بٹ کبھی کبھی یہ دیکھنا ہوتا ہے کہ جس جگہ لگا رہے ہیں ادھر کتنی ضرورت ہے. دیکھیں قحط کے زمانے میں خرچ کرنا جب کہ خود بھی ضرورت مند ہو، اس وقت سے بہتر ہے جب آپ کا اپنا گھر بھی بھرا ہو اور آپ کو خود پیسے کی ضرورت بھی نہ ہو. تو ایک ایک چیز ہے، موقع، وقت، سب کچھ آتا ہے. اور خلاصہ کیا ہے ساری بات کا؟ کوانٹٹی نہیں، کوالٹی. اسلام جو ہے نا، وہ کوالٹی کانشیس ہے، کوانٹٹی کانشیس نہیں ہے. اور آخر میں دیکھ لیں تسکین اور تسلی بھی ہے. واللہ بما تعملون بصیر. تم جو کچھ کرتے ہو اللہ اسے دیکھ رہا ہے. اللہ کے نیک بندے اللہ کی رضا کے اصول کے لیے کرتے ہیں، اپنے نفس کی تربیت کے لیے کرتے ہیں، اللہ دیکھ رہا ہے. کوئی لوگوں کی رضا کے لیے کرتا ہے، جو لوگوں میں بڑا بننے کے لیے کرتا ہے. ٹھیک ہے. تو اللہ تعالیٰ وہ بھی دیکھ رہا ہے. ایک ایک دانے کو جانتا ہے اللہ تعالیٰ. ایک ایک ڈالر، ایک ایک روپیہ، ایک ایک نوٹ، ایک ایک پاؤنڈ کہہ لیں آپ. تو پھر آپ کو مجھے کیا کرنا ہے؟ اس اللہ کے لیے کرنا ہے جو بھی کرنا ہے. اور کوئی کام بھی کریں نا، وہ اللہ کے لیے کریں تو ہمیشہ کریں گے انشاءاللہ. ٹھیک ہے. اس میں پختگی بھی آئے گی. وما علینا الا البلاغ. اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں اس قرآن کو صحیح طرح سے سمجھنے، سیکھنے اور اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے. آمین. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.